साहब, ओ साहब, पेन कागज मिलही का साहब? काबर? वो काकी ला चिट्ठी लिखना हे साहब। अबे, ये पुलिस थाना हे, तोर बाप के पोस्ट ऑफिस नइ हे। चुपचाप खड़े रह। साहब, मैं काकी के एके झन भतीजा हंव साहब, मोर बिना वो ह मर जाही साहब। मोला पेन कागज दे दो साहब, मैं तुम्हार हाथ जोड़त हंव, मोला पेन कागज दे दो साहब, मोला ओला चिट्ठी लिखना हे साहब, मैं तुम्हार हाथ जोड़त हंव साहब, मोला पेन कागज दे दो साहब। ए मनीराम, पेन कागज दे दो साहब। एला पेन कागज दे दे। पेन कागज दे दो साहब। पेन कागज दे दो साहब। हट गए। धन्यवाद साहब। हाँ, हाँ, चलिए। अरे धनीराम। ये ले साहब। साहब, एमा मोर काकी के नाम अउ पता सब्बो लिखाय हे। हाँ। एला पोस्ट कर दूं। हाँ। साहब, हाँ। फेर एला पढ़हू मत साहब। हाँ, ठीक हे, ठीक हे। पोस्ट करवा दो साहब। हाँ। ए, रुक। हाँ साहेब। कहाँ जात हस? ये चिट्ठी ला पोस्ट करे बर जात हंव साहेब। खोल ला। हाँ साहेब। अरे, पढ़ के सुना। हाँ, हाँ, हाँ साहेब। कलम के का, का में आ की मात्रा का, कलम के का, का में बड़ी ई के मात्रा की, काकी। लावे सीधे। साहब, ये पुलिस डिपार्टमेंट के नाक कटवा दिही। मैं तो कहत हंव, एकर ड्यूटी बड़े साहब के बंगला में लगा दो। रात दिन झाड़ू पोछा लगाही ना, तब समझ में आही। चल, चल, तैं पढ़ के सुना। हाँ साहब। काकी जोहार, मैं गबरू दास तोर बर ये चिट्ठी लिखत हंव, ध्यान से सुनबे काकी। नरवा के ओ पार पीपर के रुख के तीर जौन तोर खेत हे, वो खेत म पीतल के गुंडी ल गड़ियाय हंव। वो गुंडी के अंदर में सोना, ओमा सोना चांदी, रुपया पैसा, हीरा मोती, सब भरे हे। तोला जतका चाही तैं निकाल लेबे काकी। अउ अपन जिनगी चलाबे। तोर भतीजा गबरू दास। मतलब वो पीतल के गुंडी म लाखों करोड़ों के माल हे। हाँ साहब, माँ कसम, हमर जिनगी संवर जाही साहब। संवर जाही, संवर जाही। तो फिर, हाँ, चल, चल, चल। का होगे बे? मोर हिस्सा। अरे, अभी माल निकले नइ हे, तोला अपन हिस्सा पड़े? नहीं, नहीं, महूं जाहूं साहब। अरे, ते चल देबे, त थाना ला कोन संभालही, मोला बता। अब कोनो दूनों झन माल लेके भाग जाहू त? हाँ, ये बात तो सच हे। नहीं, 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 महूं जाहूं साहब, महूं जाहूं, नहीं, नहीं, महूं जाहूं, महूं जाहूं। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सकें आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।